प्यार हवे प्यार ईश्वर की बात केहू न सोचे बिचारे कि हमनी के दुश्मन भइल बाटे दुनिया बिनती बयाब के हो पत्थर न मारे जब मोहब्बत प्यार होकेला कैसे रंजन ना कोनो हटना देवा तेरे भैया पीछे से ना कोनो हटना बजरिया से हो उमिरिया के रोग है नजरिया से हो उमिरिया के रोग है नजरिया से हो ना कौन हटना बजरिया से हो ना कौन हटना बजरिया से हो उमिरिया के रोग है नजरिया से हो उमिरिया के रोग है नजरिया से हो पैसा दे के वसूलिए सुबह है कहाँ कोनो जात पर पूछेला जियारा कहाँ कोनो जात पर पूछेला सवरिया से होगा कोनो हटना बजरिया से होला कोनो हटना बजरिया से होला उमिरिया के रोग बजरिया से होला उमिरिया के रोग बजरिया से होला प्यार मोहब्बत हो जाता सब कुछ हो जाता लेकिन सच्चा मोहब्बत नहीं हो पाता विकास भी समझावे लेकिन कैसे होता सच्चा मोहब्बत देहिया हमारे हक दर बस कम के उनका के मत मारा जा मरदा जा हम के दर बस कम के उनके मत मारा जा
के फैसला ना कटरिया से होना, फैसला कटरिया से होना, मीडिया के रोकना नजरिया से होना, मीडिया के रोकना नजरिया से होना। एक ओरिया खून बाहर, एक ओरिया नूर हो, बाहर सब काली हलेता करे जाता खोर हो। एक ओरिया खून बाहर, एक ओरिया नूर हो, बाहर सब काली हलेता रंजन पाठक भी आप बताओ मेरा के एकरा बारे में कैसे कहता इश्क के इलाज नहीं। क्या बात है, इश्क के इलाज नहीं जहरिया से होला, इश्क के इलाज नहीं जहरिया से होला, दिया के नजरिया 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 से होला।